जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी व्लॉग में। शाम के बेरा हो गे संगवारी हो, और मैं हवं अभी छत में और वीडियो ला वॉइस ओवर करे ल पड़ गे, काबर कि बैकग्राउंड में गाना चलत संगवारी हो। तो चलो आप मन ला बादल के एकदम सुंदर नज़ारा दिखात हूँ। और ये देखो कितना खूबसूरत दिखत रहिस संगवारी हो। थोड़ा दूर चल दिस अभी ना, जस्ट ऊपर में, मोर सिर के ऊपर में ही रहिस, मतलब पास में ही रहिस एकदम, और एकदम सुंदर आग जैसे दिखत रहिस। लेकिन अब सूर्य डूबत हे तो वो भी ढल गे। तो चलो अब नीचे में चल संगवारी हो, तो आ चुके हों मैं हा नीचे, है ना। और अभी सूर्यांश के लिए दू ठो नया जूता आए हवे, तो आप मन ला दिखात हों। एक ठन ऊपर में, एक ठन नीचे में। ये रहे सूर्यांश के नया जूता। एला पहिनबे ना बाबू, तेहा पहिनबे? निकाल, कागज ले निकाल। हाँ, गुड गुड गुड। दे अब पहिनात। हाँ, फेंक दे ओला। चल पहन। कैसे पहनता है बता? इसमें पहनता है। चल पहन। रुको संगवारी, पहिना। देख भागा के का कहा? आजा बच्चा, आजा। नहीं पहिनों कहिके रोवत रहिस, जबरदस्ती पहिरा देंव मैं। देखे लइका मन इसने रथे, है ने? लइका मन कुछ चीज ला नहीं करन कथे, वो देखने वाला मन ही समझथे कि महतारी एकदम बन ठन के हो, लइका ल कैसे रखही कि कथे देखने वाले, लेकिन लइका मन ह का उतलइन करथे तेला ओकर महतारी अच्छा जान सकथे। तो बने रहो ब्लॉग में संगवारी हो। शाम के बज चुके हैं 6, दिया बाती लगाथन। चलो ओकर बाद तैयारी करबो अपन आगे काम बुता के। अभी मैं टमाटर कीड़ा असन दिखत, लेकिन जड़ी। जरी, जरी। हाँ, देख आगे संगवारी हो, एकदम मैं देखे हूँ अचानक से कीड़ा होही कि डरा गे रहूँ। ये दे टमाटर के चटनी बनने वाला है, बहुत सारा टमाटर, सीजन चटनी और सेमी, गोभी, भांटा, आलू के, है नी? हमारे घर बनने वाला है टमाटर की चटनी। कोई कोई हमारा फतका कथे ना ओला। मैं फतका कथे, एक ठो का बोलिस वो दिन, मैं नहीं समझ पाए। का बोलिस? ये टमाटर की चटनी ना, कुछ वो बोलिस, कौन बोलिस ये? मैं कौन तो कहिस, यहू चौक मन कथे शायद फतका कहिके। हाँ, ये बगल वाला छोटी है नी, ते हा का बने इसे कि त टमाटर के फतका कहिस, मैं फतका? फतका, त फतका इसे कि पूछे हो नी? टमाटर त के टमाटर के, हाँ, त हमन झोझो कथन, झोझो ला जानथन, लेकिन फतका कथे शायद कोई कोई मन। बिलासपुरिया ये टमाटर की चटनी ना कुछ और बोलथे, कौन बोलिस, कौन बोलिस, याद नहीं आ। अपन अपन क्षेत्र हाँ, का अलग अलग बोलथे। हाँ। अलग अलग वो रथे। और ओकर बिलासपुरिया भाषा, लैंग्वेज छत्तीसगढ़ी थोड़ा अलग रथे, अलग रथे, है ना? ओमन थोड़ा अलग ही टाइप से बात करथे। हाँ। कौन कौन ला पसंद है टमाटर के झोझो? बताओ, चटनी। आप मन के भाषा में, काकरो काकरो भाषा में फतका। कौन कौन फतका कथो संगवारी हो, कमेंट में बताओ। कौन कौन मन झोझो कथो, कौन कौन मन टमाटर के चटनी कथो, तो वो बताओ। पताल के चटनी। तो ठीक कट करथन सब्जी ला थोड़ा सा। माँ हा एकर छीलत हवे मटर, मटर। छिलावे। तो खाना पीना हो गया सबके, और मैं भी खा चुके हूँ। आज थोड़ा लेट हो गया खाना पीना में, अभी रात के बज चुके हैं 10:15 हो गए संगवारी हो, नहीं तो 9:15 बजे तक खातिर हमर काम कंप्लीट होथे। 9:30 बजे मैं अपन रूम पहुँच जाथों, लेकिन आज ना मैं यहाँ 7:30 बजे बनाना स्टार्ट करे हूँ खाना, तो सब चीज़ लेट लेट होइसे। तो चलो ऊपर में रूम में चलथन और बातचीत करबो आप मन करा, बने रहो ब्लॉग में। जय जोहार संगवारी हो, रात बिकट हो चुके है, मैं अपन रूम में आ गया और सोचे आप मन करा थोड़ा कुछ गोठ बात करथन। तो संगवारी हो, गोठ बात करहूँ करके मैं हा मोबाइल ला थोड़ा रख के बैठ गया हूँ, काबर कि हाथ में दर्द के तो बात नहीं कर सकूँ बहुत टाइम तक से। तो आज 25 जनवरी हरे संगवारी हो, और ये वीडियो ला आप मन कल देखहू 26 जनवरी को। तो सबसे पहले तो जम्मो संगवारी मन ला गणतंत्र दिवस के बहुत सारा शुभकामना, हैप्पी 26 जनवरी संगवारी हो। तो 26 जनवरी, 15 अगस्त, ये के खुशी है ना स्कूल लाइफ में एकदम मस्त रही संगवारी हो। मतलब 26 जनवरी, 15 अगस्त सुन के मतलब ऐसे लागे कि हाँ बहुत बड़े त्योहार आ गया। त्योहार ही हरे वहाँ बहुत खुशी होए, ओकर अलग ही आनंद रहिसे। अउ 15 अगस्त तो खास कर बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट त्योहार है, काबर कि वो दिन हमर देश ला आज़ादी मिले रहिस, हमन आज़ाद भारत में आज़ादी लाइफ जियत हन संगवारी हो, एकर से बड़े खुशी के बात अउ का हो सकथे। अगर हम आज़ाद हन तो हम हर चीज़ में, मतलब, हम अपन लाइफ ला अपन तरीका से एंजॉय कर सकथन। तो 26 जनवरी, 15 अगस्त कब आथे, कब चलथे, पता नहीं चले, काबर कि हमन शादी हो गए, अपन अपन घर में रहथन, स्कूल कॉलेज से अब कोई लेना देना नहीं है, दूर हो गए, तो अतना हमन ला पता ही नहीं रहा है ना। लेकिन पहली वही चीज़ है कि खुशी इतना रहा है। अब 15 अगस्त से एक दिन पहली, 26 जनवरी के एक दिन पहली इतना तैयारी चलत रहा है, चारों तरफ धूम धमाका और अपन अपन क्लासरूम मन ला सजाना, डेकोरेशन करना, और एकर बाद एक दूसरा क्लास में जाके देखना कि हमर क्लास अच्छा सजे कि ओकर क्लास अच्छा सजे। ऐसे आप मन के साथ होहे कि नहीं बताओ, हमन अक्सर करन कि हमन अपन क्लास सजाना था, दूसरा के ला जाके देखन कि हाँ, अउ अगर काकरो अच्छा भी सजे रहा ना, तब बोलन भी हमर से तो अच्छा ओमन सजा है, ऐसे करके मतलब खुशी होय कि दिन पहली ना, मतलब, चारों तरफ खुशी के माहौल रहे और एनुअल फंक्शन के तैयारी रहे जोरों शोरों से, गीत, भाषण, कविता, नाच, गाना, डांस वांस सब में पार्टिसिपेट करा रहे, ओकर मन के तो तैयारी में बिजी रहे, ये सामान व्यवस्था करना है, वो सामान व्यवस्था करना है। तो हमन तो अक्सर, मतलब, मैं गीत, भाषण, कविता में तो अभी तक कभी, मतलब, हिस्सा नहीं ले हों संगवारी, लेकिन डांस में हमेशा हिस्सा लों मैं और डांस में अच्छा लगे मोला। तो डांस में ना हमन अक्सर भाग लेवन और बहुत ही तैयारी में रहन कि, और हमन ह 26 जनवरी, 15 अगस्त में जब हमन स्कूल में डांस, हमर स्कूल में ना, मतलब, गर्ल्स स्कूल में पढ़त रहे हमन ना, तो वहाँ 15 अगस्त में सिर्फ गीत, भाषण, कविता वाला फंक्शन होय और डांस वांस वाला प्रोग्राम है ना, सिर्फ 26 जनवरी के टाइम होय, मतलब 26 जनवरी के दिन नहीं होय, ओ दिन सिर्फ ऐसे गीत भाषण होय, लेकिन ओकर कार्यक्रम ह आगे पीछे, कभी पहली हो जाए, कभी मतलब एग्जाम ला देखते हुए, मतलब कई बार एग्जाम रहा है ना प्री बोर्ड 10वीं 12वीं के, तो वो सब ला देखते हुए ना मैनेज करके टीचर्स मन ह, मतलब डेट ला फिक्स करे संगवारी हो। तो बहुत मजा आए, एंजॉय करन, खुशी रहे कि कब आही डांस के दिन, अउ डांस आए के दिन आही त हमर कौन से नंबर में रही, पहला, दूसरा, चौथा। शुरू में रहे तब ज्यादा अच्छा लगे, काबर कि आखिरी हो जाथे त पब्लिक थोड़ा बोर हो जाथे ना बैठे बैठे। तो हमन बहुत ज़्यादा एंजॉय करेन। और कॉलेज लाइफ में भी डांस वांस में मैं ह कंपटीशन मन में भाग ले हूँ। और कॉलेज में तो, स्कूल में भी हमन फर्स्ट सेकंड आ चुके हन, कॉलेज में भी हमन फर्स्ट सेकंड आ चुके हन। ग्रुप डांस करन अक्सर, अकेला वाला तो नहीं, लेकिन ग्रुप डांस। और ना वो जो मोला मिले रहिस ना फर्स्ट सेकंड के कॉलेज के, वो अभी भी नयापारा में, कभी जाहूँ ना तो आप मन ला जरूर दिखाहूँ संगवारी हो, बहुत खुशी होथे ना। और आप संगवारी मन जब स्कूल में पढ़ाए वढ़ाए जात हो, चाहे गवर्नमेंट या फिर प्राइवेट स्कूल, तो आप मन ला तो मस्त संगवारी हो मौका मिलथे 26 जनवरी, 15 अगस्त मनाए के। हमन तो घरेच में रही जाथन, और जेमन स्टूडेंट वहू मन ला मिल जाथे। स्कूल लाइफ के बारे में बात करत करत सब्बो स्कूल के संगवारी मन के याद आ गे संगवारी हो। बहुत सारा संगवारी मन के तो वैसे कॉन्टेक्ट नंबर है, लेकिन कई झन के नहीं है। जेमन सिर्फ ऐसे संगवारी है, जेमन ह चेहरा से याद है, मतलब क्लासमेट नहीं रहा, जेमन ऐसे स्कूल में पहचाने रहे, बात करे रहे, तो वैसे भी संगवारी रहथे। कुछ कुछ मन ह जो दूसरा क्लास के रहथे, लेकिन बातचीत होए रहथे कभी कभी। तो वो सबो संगवारी मन ह, मतलब जतना भी संगवारी ला मैं जानथों पहचानथों, सब झन एकदम याद आ गे अचानक से। और जेकर मन से बातचीत होत रहथे, ओकर मन से खैर बात होत रहथे, तो मिस करे वाला बातें नहीं है, काबर कि बातचीत होत रहथे, तो उतना मन नहीं लगे, है ना। और जेकर मन के नंबर है, कॉन्टेक्ट है, ओमन टच में है तेकर मन से। लेकिन जेकर मन से मैं ह सालों से मिले नहीं हूँ, मतलब जैसे कि स्कूल लाइफ 12वीं क्लास के बाद जेकर मन से भी मैं आज तक कभी नहीं मिले हूँ, ना फोन से कोई कॉन्टेक्ट होए, ना कोई ओकर मन से किसी भी तरह से कोई कॉन्टेक्ट नहीं है। मतलब ओ मन ह बहुत याद आथे, मतलब ऐसे लगथे कि काश कुछ ऐसे फंक्शन होतिस जेमा हम सब संगवारी, मतलब जितना भी स्कूल के जितना भी फ्रेंड्स, ओमन एक दूसरा से मिल पातिस। ऐसे करके मतलब कभी कभी मोर मन में आथे कि काश ऐसे कुछ फंक्शन होना चाहिए, कुछ त्योहार होना चाहिए जेमा संगवारी मन ला एक दूसरे से मिले के मौका मिले, चाहे कोई भी गांव शहर में शादी होके चले गया रहे, वो मतलब आए के मौका मिले वहाँ से, ऐसे करके सोचता। लेकिन पता नहीं कहाँ होही संगवारी हो, कभी कोई से मिल जावे ना, कोई संगी संगवारी जे मन सालों बाद मिलबे तो इतना खुशी होथे ना कि वो खुशी ला बोल के बताए ही नहीं जा सके, है ना। आप मन ला भी पता है वो फीलिंग हा, मोला भी पता है। जेकर मन से हमेशा बातचीत होत रहे, जेकर से टच में रहे, वो भी मिल जाथे ना, मतलब ओकर से भी मिलना हो जाथे, तो ओकरो भी एक अलग ही खुशी रहथे। तो सोचो, जेकर से ते कभी मिलबे नहीं करे है, वो अचानक से तोला कभू कभार मिल जाही, तो ओकर तो खुशी अउ ज्यादा रही ना। तो लेकिन बहुत से ऐसे सहेली जेकर मन से मैं 12वीं के बाद आज तक से नहीं मिल पाहों, ना कभी ओकर मन से कोई कांटेक्ट है। और बहुत झन से तो हे संगवारी हो, नंबर वंबर तो बातचीत हो जाथे और व्हाट्सएप में हाय हेलो होत रहथे। तो कौन कौन संगवारी मन हा, जे मन हा मोला स्कूल लाइफ से जानथो और मोर संग पढ़े हो या नहीं भी पढ़े हो, क्लासमेट हो या क्या दूसरा क्लास में भी पढ़े हो, जे मन मोला जानत हो, ओमन मोला कमेंट करके जरूर बताओ। अगर आप मन मोर वीडियो ला देखत हो, इच वीडियो ला नहीं, अगर अउ दूसरा वीडियो मन में भी देखे हो, कोई भी काकरो भी जरिए में, जरूर बताओ संगवारी, ताकि मोला भी पता चले कि मोर संगवारी मन हा कि यूट्यूब के थ्रू मोर से कनेक्ट हे कि नहीं, मोला पता चलना चाहिए। तो आप मन कमेंट जरूर करू संगवारी हो, अगर आप मन मोला पर्सनली जानत होहू। आप मन वैसे मोला गायत्री नाम से जानत होहू, लेकिन मोर चैनल तो राजरानी के नाम से चलथे, है ना। तो जरूर कमेंट करू संगवारी हो। अब वीडियो ला इही कर एंड करथों, काबर कि वीडियो हा थोड़ा लंबा नहीं करों, आज के वीडियो ला छोटे मोटे कर देथों। आप मन हा मया दुलार सपोर्ट बनाए रखू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा।